राज्य में जारी रही शीत लहरी प्रबल शीतर थरुची सारा ओडिशा उपकूल उपात सबुठी एबे शीतर राज विभिन्न स्थान में शीत लहरी सकाळु सकाळु साधारण जनजीवन को अस्तव्यस्त करिछि। या पूर्व नजर पकाइनेबा जे गत 24 घंटा भितर राज्य में तापमात्रा केते ह्रास पाइछि एवं केउठी केते शीत अनुभूत होइछि एवं परवर्ती समय मध्ये जानिबा जे आसंता 24 घंटा रे केउठी केते मात्रा रे शीत अनुभूत हेबो। प्रथमे नजर पकाइनेबा जे किभଳି भाबरे सारा देश में वर्तमान शीत रहिथवा बेले ओडिसा रे भी शीत आमे जदि कहबा बेस भल अनुभूत होउछि एवं वर्तमान जदि नजर पकाइबा विशेष करी कटक एवं भुवनेश्वर सहर उपरे अर्थात द्वैत नगरी रे भी आमे जदि कहबा तापमात्रा बेस ह्रास पाइछि। भुवनेश्वर रे पाखापाखि गत 24 घंटा रे 4.8 डिग्री स्वाभाविक ठारू तापमात्रा 4.8 डिग्री तले रहिथवा बेले गतकाली राति रे 14.8 डिग्री तापमात्रा रेकर्ड करा जायतिला एवं सेहि भली कटक सहर रे मध्य 4.3 डिग्री स्वाभाविक ठारू 4.3 डिग्री तापमात्रा कम रहिथिला एवं कटक सहर रे मध्य 14.4 डिग्री तापमात्रा ह्रास पाइछि। अर्थात प्रबल शीतरे वर्तमान सारा ओडिशा थरुथुआ बेले सेमिलीगुड़ारे आमे जदि देखिबा 6.5 डिग्री तापमात्रा जारी करा जायछि। दारिंगबाड़ी रे 8 डिग्री, जी उदयगिरी रे 8 डिग्री, फुलबाणी रे 9.5 डिग्री, ता संगकु राउरकेला रे 10.2, झारसुगुड़ा रे 10.3, अनुगुल रे 10.6 एवं चिप्लीमा रे 10.8 संगकु किरे रे 11.3, कोरापुट रे 11.3, भवानीपाटना रे 11.5 एवं केन्दुझर सहर रे मध्य 11.6 डिग्री तापमात्रा अनुभूत होउछि। अर्थात ओडिशार आमे जदि कहबा अधिकांश सहर रे वर्तमान तापमात्रा प्राय 10 रु 11 डिग्री अनुभूत होउतबा वर्तमान रेकर्ड करा जायछि एवं आगकु मध्य सेबली स्थिति जारी रहइबो। अंततः आसंता 2 दिन पर्यंत राज्य रे शीत लहरी देखिबाकू मिलिबो बोली स्पष्ट करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। एवं जदि देखिबा विशेष करी कंधमाल, झारसुगुड़ा एवं सुंदरगढ़ सहर रे शीत लहरी बा कोल्ड वेव जाहाकू कहा जाय ताहा अनुभूत हेबो। सेतिपई येलो अलर्ट जारी करा जायछि एवं आमे जदि कहबा जे जदियो अधिक नुहे किंतु कोल्ड वेव को नहीं सतर्क करिछि। अर्थात विलंबित राति रे बड़ी सकाळु आमे जदि कहि परिबा ठंडा अनुभूत हेबा संगकु कुहुड़ी अनुभूत हेबो एवं ता संगकु प्रबल जदि कहबा शीत लहरी बा पवन अधिक मात्रा रे प्रवाहित हेबो। सेतिपई एई 3 जिल्ला को सतर्क करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र एवं 16 तारिख रे मध्ये आमे जदि कहूचे दिन तमाम आमे जदि कहूचे झारसुगुड़ा, सुंदरगढ़, कंधमाल एई 3 जिल्ला को मध्य शीत लहरी नहीं अलर्ट जारी करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। तेबे आमे कहबा जे शीत लहरी बा कोल्ड वेव रो स्थिति काहीकि देखिबा को मिलिछि जहा जणा जाउछि जे वर्तमान राज्य भितर को क्रमागत भाबरे पश्चिम दिगरु शुष्क एवं ठंडा पवन प्रवेश करुछि जहार प्रभाव रे सारा राज्य रे ठंडा अनुभूत होउछि। अधिकांश सहरर तापमात्रा मध्य आमे देखिले 10 रु 11 डिग्री रहिथबा बेले पश्चिम एवं विशेष करी आभ्यंतर 10 रु 11 डिग्री तापमात्रा रेकर्ड करा जाउथबा बेले प्रबल शीत ता संगकु कोल्ड वेव बा शीत लहरी देखिबा को मिलुथबा बेले अन्य उपकूल कथा कहि परिबा किंबा उत्तर ओडिशा कथा कहबा विशेष करी सेठी स्थिति जहा रहिछि वर्तमान प्राय 15 डिग्री रु तळे मध्य रातिर तापमात्रा एवं बड़ी सकाळु अनुभूत होउछि। दिन रे जदियो आमे कहि परिबा टाण खरा अनुभूत होउछि किंतु राज्य रे आमे जदि देखिबा वायुमंडल रे जल बाष्पर मात्रा सबुठारु कम रहिछि तेणु शीत अधिक अनुभूत होउछि एवं पश्चिम दिगरु क्रमागत भाबरे शुष्क एवं ठंडा पवन राज्य भितर को प्रवेश करबा जोगु राज्य रे वर्तमान शीत लहरी मध्ये देखिबा को मिलिछि एवं आसंता 2 दिन पर्यंत एभली स्थिति जारी रहिबो बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु सूचना दिया जायछि एवं 2 दिन परे धीरे धीरे पुणी थरे ठंडा कमिबो। तेबे ठंडा काहेकि कमिबो ताहा मध्ये आगकु स्पष्ट करिबो पाणीपाग विज्ञान केन्द्र।